नमस्कार माझ्या मित्रांनो. तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बॅक टू स्कूल असं मी भिंतीवर काढलेलं वॉल पेंटिंग तुम्ही पाहिली होती. तर आज आपण काढणार आहोत स्पायडरमॅन. लहान मुलांच्या आवडीचं असतं आणि घरामध्ये एकदम 3D इफेक्ट येतो, खूप क्लास दिसतं. तर आपण आता मी थोडंसं तुटलेल्या भिंतीचा आकार देऊन एक पेंट शेड तयार करून त्याला पेंट करतोय. ते आपण बघूया. कोणतेही पेंटिंग करण्याआधी आपण रेफरन्स घेऊन पेंटिंग केली तर ते अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला अंडरस्टँडिंगसाठी मदत होईल. तर मी रेफरन्स घेऊनच हा स्पायडरमॅनचं पेंटिंग करतोय. तर जसं त्याप्रमाणे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले कोणते कलर्स यूज करायचे किंवा कसे यूज करायचे ते तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आपण कलर यूज करतोय फॅब्रिक कलर, त्याच्यामध्ये पांढरा कलर मिक्स करून आपण वॉल पेंटिंग कंप्लीट करतोय. एक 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 पार्ट कंप्लीट करतोय. व्हिडिओचे अजून 2 पार्ट आहेत, ते मी नंतर पोस्ट करणारच आहे. तर सध्या आपण स्पायडरमॅन वॉल पेंटिंग आपण बघूयात आणि नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच टाकेन. त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स आहेत, व्हेजिटेबल्सचे कार्टूनमध्ये पेंटिंग आहे. अजून वॉल पेंटिंगचे रिलेटेड व्हिडिओ आहे, तर बघूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो कलर करताना एक गोष्ट ध्यानात ठेवावी की कलरमध्ये पाणी आणि कलरचे प्रमाण बरोबर असले पाहिजे. तेव्हा पेंट करताना प्लेन कलर भिंतीवर बसतो आणि प्लेनच कलर भिंतीवर बसला पाहिजे, तेव्हाच ते एकदम चांगलं दिसेल. नाहीतर पॅच जर ब्रशचे स्ट्रोक्स पडत असतील म्हणून ते व्यवस्थित दिसणार नाही. त्याच्यासाठी पाणी आणि कलरचे प्रमाण व्यवस्थित असले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, कलर करत असताना तुझ्या ब्रश हा बरोबर यूज करता आला पाहिजे. ब्रश जास्त मोठाही नको, जास्त छोटाही नको, मिडियम साईजने आपण यूज केला तर तो जास्त बेटर पडेल. आणि शेवटी मी ब्लॅक कलरची बॉर्डर देतो, त्याला एक छोटा ब्रश यूज करावा. जास्त मोठाही ब्रश यूज करायचा नाही, त्याने जास्त जाडी लाईन येते. आणि लाईन्स बॉर्डर करताना हातामध्ये एक कॉन्फिडन्स असला पाहिजे आणि तो कॉन्फिडन्स प्रॅक्टिसने येईल. सो घरी एकदा ट्राय करा, तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स पुश होईल, तेव्हा परफेक्टली तुमची लाईन्स येतील. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance, not the life I want to live. I want to take it all, standing tall, fear I weighed the burden.
Burning the bridge that keeps us. I'm here and I'm fearless. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance. Not the life I want to live, I want to take it all. Standing tall, fear outweighed the person you are. Oh, break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance. Not the life I want to live, I want to take it all. Standing tall, fear outweighed the person you are. Oh, break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it
Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling fearless. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude.